दी है तो वाल्मीकि जी काम दी है, हाँ दियर के कलाकार काम दी है, हाँ वर्दुमना परदुमना के फेरा पड़ल बा मजा चीख ली है, और ऊपर से फीस दे के कहे कि चल अब तो अपन दियर दे। हाँ सही बात। उ लड़का लोग हमारा सामने सियान भइल बा, उ लड़का से झाल पिटोले बनी, उ लड़का के राम सीता बना के हम बियाह करल बन जेकर नाम प्रदुमन रोशन हो। हेलो भले रउआ लोग के बुझात हो कि हमरा लगे नया लड़का हो, हवा आ तो प्रदुमन हमरा में आके झाल पिटले बा, दोनों के राम सीता बना के बियाह करले बनी, आ हमर प्रोग्राम फेल करके चल गइले। ओकरा में कहला कि है हमर मौगी के तबीयत खराब है, बाहेला हमर दिक्कत बा। चलो ठीक बा, जूली तनी खारा हो, ए जूली जूली मिली जूली तनी खारा हो। हाँ मास्टर साहब तनी एगो हाँ बड़ी सुंदर है। खास करके हम अभय भाई खातिर 2 लाइन 3 लाइन सुनाए, एक बाद निर्गुण गाए। कितना दिन के छुटाए हो, बड़ी सुंदर लय है। कैसे कैसे शिव माँ के मरम, अरे शिव माँ के मरम, अरे तो कैसा न होला, शिव माँ के मरम कैसन होला, कौनो नाच के नचनिया, अरे जब 2-2 गो नचनिया बाबू हमर तो बीच में जाके हेंगा हेंगा करे के कहा जरूरी। तू काहे नाच के लड़ जा, तो हेंगा हेंगा करे लगला है त हमरो मन के हेंगा हेंगा करे। अरे नाचत ना करे पेंग मारै थवन सीमा के मरम मरम अरे कैसन होला होला, कौन नाच के नचनिया, अरे तका जाने बबुआ, ए बाबूआ परसौती के मरम, परसौती के मरम, अरे तो दुल्ही न जनी है, हायु बाझी बछनिया, अरे का जाने। दिनेश तू ध्यान मोदी हो, टोपी के तारा पर इतना मिजाज बिगड़ल बा के तारा मन करता कि पान के दुकान पर से तोरा के शिखर के दुकान खोला। अरे बाजे नहीं खे, 2-3 गो खराब हम दिनेश जी नहीं थे, सच्चा बोलते तो हमको दिक्कत नहीं होता। शिवरात्रि के समय में 10 गो प्रोग्राम आपको लिखाए थे, 5 दिन पहले फेल करके अब दोहरा के छोड़ दिया। जब तोरा के काम दी है तो वाल्मीकि जी काम दी है, दियर के कलाकार काम दी है, वर्दुमना परदुमना के फेरा पड़ल बा मजा चीख ली है, और ऊपर से फीस दे के कहे कि चल अब तो अपन दियर दे। सही बात। उ लड़का लोग हमारा सामने सियान भइल बा, उ लड़का से झाल पिटोले बनी, उ लड़का के राम सीता बना के हम बियाह करल बन जेकर नाम प्रदुमन रोशन हो। हेलो भले रउआ लोग के बुझात हो कि हमरा लगे नया लड़का हो, हवा आ तो प्रदुमन हमरा में आके झाल पिटले बा, दोनों के राम सीता बना के बियाह करले बनी, आ हमर प्रोग्राम फेल करके चल गइले। ओकरा में कहला कि है हमर मौगी के तबीयत खराब है, बाहेला हमर दिक्कत बा। चलो ठीक बा, तनी माथवा पर यहाँ चल रखलो, बेटी पुतो के लक्षण अच्छा रखलो, तनी बैठ जा। आसन ग्रहण कर। ई हमर अभय बाबू के फरमाइश है जी। दुनिया में रात अजय बाबू रोज आवेला, ऊ रात दोबारा ना आई, ऊ रात दोबारा नहीं। कौन रात? सुहाग रात। ऐसा के मालूम बा, लंठो लगे मालूम बा, लंठो लोग के मालूम बा सब। बैठल बारी बेचारी परदेसी के बाट जो हतनी, आ कहतनी का कहतनी, परदेसी बहरा में
डनलप के बिछौना बा अकेले बेचारी बैठल बरी अपन परदेसी के याद कइनी आ कहत तनिका कि जेकर बलमा बेदर्दा अरे जेकर बलमा बेदर्दा मन तो कर के तरह भीड़ में बैठ के हम फोटो खिंचवा ली लेकिन जानता नहीं अभय बाबू दुश्मन एक ही गो चीज के डर लगेला कि ये लोग दुश्मन हो जहाँ एकरा भीड़ में सटली जी अब मौगी जहाँ सटल हमर देखी है सवेरे ऊ मूंगफली खाई हमरा के कहिए कि अब अपन दुनिया देखी हम अपन दुनिया देखे खड़ा हो जा बना लेवे के तनी भाई वाह वाह कि जब बलमा बेदर्दा अरे जब बलमा बेदर्दा बहरे जेकर मर्द बहरा हो जेकर मर्द बहरा बा ओकर औरत डनलप के बिछौना पर सुतल बरी अपना सखी से कहतरी कि जब बलमा बेदर्दा अरे जब बलमा बेदर्दा अरे बहरे देखिए हमारे मित्र अभय भाई के तरफ से 200 रुपया आई बा हालांकि 200 रुपयों से मौगी के काम फरियाए वाला ना हो मर्द के रउआ 1 मुट्ठी रुपया दे दी औरत 1 रुपया भेज दे समय से घरे रउआ ना आए तो वो कहीं कि जा तू उन्हें मजा मारो हम अपन घर ही मजा मारो कि जब बलमा बेदर्दा जब बलमा बेदर्दा बहरे कृपया दूरी बनाए रख बीच में लंगा तार है कि जब बलमा बेदर्दा अरे जब बलमा बेदर्दा अरे बहरे हई डनलप के बिछावाना कहो जब बलमा बेदर्दा बहरे डनलप के बिछावाना कहो दोसर के फील्ड में वाल्मीकि जी आने का अधिकार नहीं है ना लेकिन लगातार आप मेरे फील्ड में आकर के और इस जूली के पीछे बैठ के आगे बैठ के आपने हंसी मजाक किया हालांकि उधर जाने का मेरा अधिकार नहीं है लेकिन जाने का अधिकार एक दिन था
और रउओ से पहले रउआ मौगी के पहले हम छूले रहे। कौन समय? कौन समय? जौन समय ओकरा के गहना चढ़ौले रहे उस समय छुच्छा के छोड़ तो पहले हम छूले रहे। हमारा छुअला के बाद हमारा देखला के बाद तू अपन मौगी के कोनो चीज देखलो गलती ना कहतनी ई साहित्यिक प्रमाण बा। देखिए भैंसुर गहना चढ़ावेला तो पहले ओहे छुएला एकरा बादे दोसर के काम हो बबुआ तैसे तनी सा हम आए मोने। अच्छा देखिए हमर जिगर के टुकड़ा भाई बड़ा श्रद्धा से दो गोला कोले चंद्रशेखर बाबू के तरफ से 1000 रुपया पुरस्कार बा आशीर्वाद बा। जहां महावीर बाबू हमने के बानी उनकर आत्मा के शांति मिला। जय हो कि जब बलमा बिदरदा बहरे बा तब गुल गुल बिछवाना का होइया। जब बहरे उरत दिनेश ताको ने अरे जब बहरे उरत गुल छहरा वो मत निकालो ऊ ना निकाले के बाद हैकरा निकालो ओकरा निकाल कि जब बहरे उरत गुल छहरा तब तहर दोनों फुलावाना का होई। नीचे बैठला से काम ना होई एक खाली रहुओ के मंच पर आवे के होई कहे कि आज खुशी के ऐसे दिन बा ऐसे नीमन ए सखी वियोग बट कि जब मिले जुले के संयोग बाटे ऐसे नीमन ए सखी वियोग बटे। हे महादेव हमार अभय बाबू के सदा कल्याण करी जो ना धंधा चलता ओकरा में दिन दुन रात चौगुना करी यही हमने के निवेदन करें 1000 रुपये वहाँ के हमरा के देनी है आ हमरा जूली के भी बड़े रुपया वहाँ के लुटौले बनी जो ना धंधा चलता मानदा कबो ना हो। जब मिले झूले के
वियोग बटे ऐसे नीमन में सखी वियोग बटे जब जरता भी रह के अरे जब जरता भी रह के आहारा बा अरे जब जरता भी रह के आहारा बा अरे हाय ऊपर से काहो ऊपर से ही लवना का होई हमसे दूर रह के क्या करते थे साजना हमसे दूर रह के हमसे जुदाई में भाई नाम तो नहीं बताए सकल देव बाबू रउआ बराबर हापे एक मुट्ठी रुपये वहां के देनी हो बड़ा सुंदर भाव हो वो औरत बेचारी अपन सखी से अपन दिल के बात सुनाओ कि मिलल हमारा मरद तो असबर में वो मोबाइल के फेरा में रहता है तालू मऊ के दोसर फेरा में रहता है मिलल हमारा मरद असबर में देह नहीं हर से आइल जस 10 बरुए अरे मिलल हमारा मरद असबर में देह नहीं हरे से आइल जस और 10 बरुए ए सखी कि जब मम्मी बने के अरे जब मम्मी बने के दिन लम्हारा दिनेश तेरा जवानी पर चापा कल चल जाओ ओहो बेचारी मने हमरो भतारे से भेंट भइल कि जब मम्मी बने के अच्छा देखिए ये आपका मंच है ए समोद आपका मंच है आप ऐसे वाल्मीकि जी मेरा बात तो नहीं काटेंगे लेकिन आपका मंच है आप ही बोल दीजिए वाल्मीकि जी इनका मन है कि दोनों नचनिया दोनों ब्यास में नाचे इनका मन हमारा मन है वाल्मीकि भैया कि शंकर बाबू का नचनिया आप में भी नाचेगा आपका नचनिया शंकर बाबू में नाचेगा हाँ जनरल रहे कोई इतराज है तो बोलिए तोहर मेहरारू हिनकर भावो ना लग कि जब मम्मी बने के सखी अरे जब मम्मी बने के दिन लम्हारा आजा प्यार से तार मन होई त न आजा कि जब मम्मी बने के अरे दिन लम्हारा अभी बहुत दिन हो अभी तहर देह सूखल पखल अभी काम हो सकेला लेकिन दिन यार आ जाई तब काम में दिक्कत हो जाई देह भारी हो जाई तब कि जब मम्मी बने के अरे जब मम्मी बने के दिन लम्हारा
अरे तब टीन के खिलावाना का हो अब टीन के खिलावाना का चलो जब मम्मी बने के दिन लमहरबा तब टीन के खिलावाना का होई जब मम्मी जय हो परसों है लक्ष्मी जब मम्मी बने के दिन। अच्छा हमरा श्री अर्जुन बाबू राघोपुर पनीर भंडार के तरफ से हजारों हजार रुपया पुरस्कार पर महावीर बाबू के हमार नाती भगवान से मनाए कि जो ना पनीर के भंडार खूब धका धक चलो एहो लोग के गात पीस दे जे खाद खाद मिजाज एहो लोग का पूरा हो जाई। अरे जब मम्मी बने के दिन लम्हारबा जब मम्मी बने के दिन लम्हारबा है तहर टीन के खिलावाना और तक